सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 23 मार्च है, भगत सुखदेव राजगुरु के शहादत दिवस। तीनों सपूत के नमन। वासंतिक नवरात्रा के आज दोसर का दिन है। भक्त सभे कर रहलन है माँ ब्रह्मचारिणी के पूजा अर्चना। कल न लौकल चांद, ई चलते पवित्र रमजान महीना के शुभारंभ अब शुक्रवार से होए। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति भवन में प्रदान कैलन पद्म पुरस्कार। बिहार दिवस पर अलगे अलगे जगह पर कैल गेल अलगे अलगे कार्यक्रम। देश में 6G परीक्षण शुरू। अडानी के हो रहल है हर हफ्ता 3,000 करोड़ के नुकसान। मगही परिवार BHU Bihar दिवस के 111वां वर्षगांठ पर मगही भाषा भूत वर्तमान और भविष्य विषय पर ऑनलाइन व्याख्यान के आयोजन कैलक, जेकर मुख्य वक्ता टोला टाटी के संपादक सुमंत हलन। जहानाबाद में खिड़की तोड़ के 9 गो बाल कैदी हो गलन 9 2 11। 1 करोड़ के ब्राउन शुगर के साथे 2 गो तस्कर के मधुबनी के पंडौल में पुलिस गिरफ्तार कैलक। मुख्यमंत्री आवास उड़ावे के धमकी देवे वाला कपड़ा मजूर अंकित मिश्रा सूरत से धराए। जापानी प्रधानमंत्री सिकेरादा के यूक्रेन जाते रूस कैलक यूक्रेन पर ड्रोन से हमला। अमेरिका के सेंट्रल रिजर्व बैंक दर बढ़ौलक। लंदन में भारतीय दूतावास के सुरक्षा बढ़ा देवल गेल। दूतावास पर लहरावल गेल लम्हर तिरंगा। स्कॉटलैंड में पानी के जहाज पलटे से 25 आदमी हो गलन घायल। मनावल गेल गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के 75वां स्थापना दिवस। ई अवसर पर कथाकार सैवाल के भेटायल बागेश्वरी सम्मान 2023। आज पेश होएत गया नगर निगम के बजट। 111 बोरा डोडा लदल एगो लावारिस ट्रक मैगरा के पचमा से बरामद कैल गेल। डोडा के दाम बाजार में 57.5 लाख रुपया लगावल गेल। गया आरपीएफ 3 गो रेल चोर के रंगो हाथ पकड़ लेलक। बोध गया में निरंजना पर्व के होयल शुभारंभ। और अब कुछ खेल के समाचार। तीसर का वनडे में भारत के ऑस्ट्रेलिया हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। वनडे रैंकिंग में भी भारत नंबर 1 से नीचे उतर के नंबर 2 हो गया। WPL के फाइनल में जगह बना लेलक दिल्ली कैपिटल्स। WPL final के सभी टिकट बिक चुकल है। महिला विश्व मुक्केबाजी चैंपियन में नीतू गंधास और स्वीटी पदक कर लेलन पक्का। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।